वडवाळ अधिष्ठान जाचे सदा पाबुले धातसे पूर्णताचे जानेठे विला भयस्तु माथा नमस्कार मासा नागनाथा जयाचे काम कर्मे निवारी। जयाचे क्रोध जया चे दये कामकर्मे निवारिी जया चे दये क्रोधसन्तापवाारी होते जया मासा गुरु गुरुनगनाथ जया पदलीन साले तया तत्पदी सर्वतापे निवाले हाता, नमस्कार गुरु गुरुनागनाथ नहो पिण्डब्रह्माण्ड हे स्थूल दोनी करुणा देहतिनी महा जो नित्य मुक्ता नमस्कार नमस्कारमास गुरुनागनाथ विश्वरूपमाया तिथे नान्दतो सिद्धराजा पवित्र आत्मानात्मबोध मुक्षार्थकर्ता

नमस्कार माझा गुरुनागनाथ जय दिले मोक्षपद तयाचे पदी तुटति सर्वभेद परब्रह्म सद्गुरु दाता नमस्कार मा गुरुनाग्नाथ जय ला लक्ष गम्यरूप सुलक्ष गुरुदावी थे, थे स्वरूप तया उत्तरायी काहि न होत नमस्कारमासा गुरुनागनाथ सिद्धराजया वर्णितावर्णवेणा दिनाने न सिद्धलिंग पारतुषारकणेना सुखी नाम गात नमस्कारमासा गुरुनागनाथ करी सर्व आरोग्य तु विश्ववन्द्या जराजन्ममरणानिवारि दयाला मणे सिद्धलिङ्ग भुजंगा पाड़ा। तुझे सारिख वैद्य नहीं तीलो की करी तुष्ट पुष्ट सदा सर्वदा की अ धर्म मात्र का औषधासी मणे व्यता व्याधिनाशी गुरुनागनाथा महावैद्यराणा सत्यदेव मासा तुझे वाचुनि काहिचने मणे सिद्धलिङ्गा तु सङ्कदीण गुरुराय सिद्ध, गुरु सिद्ध देवा त्वरे तू निवारसी संसार मावा समर्था दिनानाथ तु दीननाथ मणे सिद्धलिङ्गकृपाकर्याथा नरेन्द्रा मुनिन्द्रा महेन्द्रा सुरेन्द्रा महारुद्रभद्रा तु फणीन्द्रा महासिद्धमुद्रा प्रसिद्धा प्रबोदा वणे सिद्धलिङ्गा गुरु तु अगाधा